नाज़रीन अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया त MQM अॻवान हैदर अब्बास रिज़वी जी गाॾी फुरिजी वई आहे। हैदर अब्बास रिज़वी जी गाॾी संदसि ड्राइवर खां हथियारनि जे ज़ोर ते फुर कई वई, जंहिंजा CCTV फुटेज मेहरान टीवी अखि आहिनि। गाॾी फुर करण वारो वाक़ियो कराची जे गुलशन इक़बाल में हिकु इस्पताल जे ॿाहिरां पेश आयो। मेहरान टीवी खे हथायल फुटेज में ॾिसी सघिजे थो त मोटरसाइकिल ते आयल टिनि जवाबदारनि मां ॿ ॼणा गाॾी जा दरवाज़ा खोले अंदरि वेही रहनि था। जवाबदारनि गुज़िरियल राति हथियारनि जे ज़ोर ते गाॾी फुर कई ऐं अदील नाले ड्राइवर खे बि पाण सां गॾु वठी विया हुआ। हैदर अब्बास रिज़वी मुताबिक़ जवाबदार ड्राइवर खां रोक रक़मी मोबाइल फ़ोन फुर करे खेसि तशद्दुद करण बैदि सफ़ूरान वटि गाॾी मां लाहे छॾियो हो। पुलिस मूजिबि गाॾी फुर जो केस हैदर अब्बास रिज़वी जे ड्राइवर जी फ़रियाद ते ॿिनि नामालूम जवाबदारनि मथां गुलशन इक़बाल थाणे ते दाख़िल कयो वियो आहे।